जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन म। तो संगवारी हो, सबसे पहली तो मोर बड़े मन ला प्रणाम हे अउ छोटे भाई बहिनी मन ला बहुत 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 सारा प्यार। अउ जम्मो संगवारी मन ला, आप मन ला सुबह के गुड मॉर्निंग। हो चलो चलथन किचन के। मम्मी है ना, आज अपन बरी बनाए के काम मन ला सब स्टार्ट कर डले हे एकदम सुबह सुबह ले। ये देखो मम्मी के बरी बनाए के खुशी। कैसे मम्मी? सुबह सुबह ले उठ के मम्मी हा आज पूरा दाल भिगा डलिस, फिर पीस डलिस। बरी बनाए के फेंटे के बचे हे। हाँ, अब फेंटे बस के बचे तान सुखाए के। फेंटे के, बनाए के बचे भी, पूरा काम बचे हे। हाँ, मेन काम मन तो सब बचे बचे हे अभी। मम्मी अभी बनाने वाला हे पपीता बरी, तो अभी एला तो पीस डले मम्मी हा, फेंटही वेंटही अभी फिर बनाही। बहुत समय लगथे संगवारी हो ये सब चीज ला करे में। खाए में तो 1 मिनट लगथे, कैसे मम्मी? हाँ। बनाए में पता चलथे। खाबे तो 2 मिनट लगथे, 2 मिनट तको नहीं लगे, मुंह में जाथे ता। तो ओकरे बर तो मेहनत करथे, बढ़िया खाबो स्वाद से के। हाँ। मम्मी कतना ज्यादा मेहनत करत हे, पूरा एक ठो कपड़ा में रख के पूरा ओकर रसम वाला निचोत जात हे। मम्मी काबर निचोत हे मम्मी? बरी जल्दी सुखाही। अच्छा, अइसन में लदलद ले गीला रही त जल्दी नहीं सूखी करके। हाँ। ठीक, ठीक। अरे तो बेटा जल्दी खाही। ओला संगवारी मन बोलथे, तो रोजे बोलथे, "आवत हस कि आवत नहीं है," बोलथे। रोज के थंबनेल बस में डालत हो, "आत हे, आत हे," कि आत नहीं है, इसे बोलत हे वे। जे दिन ओकर लगन हो, जे दिन नहीं। त अभी तो हमन ला खुदे नहीं पता है ना मम्मी। हाँ। ये देखो संगवारी हो, आज हमारे यहाँ बनत हे बंधी और चना दाल की सब्जी और ए तरफ बनत हे रोटी। और ए तरफ देखो भाई, हमार मम्मी हा फेंट वेंट के तैयार हो, पूरा बरी बनाए बर धर डले। कैसे मम्मी? ये देखो कतना सुंदर बरी है। हाँ। एक पर्रा बन चुके हैं। हाँ, एक पर्रा बन गे, ये सेकंड पर्रा हरे ना मम्मी? हाँ। कतना मस्त दिखा, देखो लड्डू असन। कैसे मम्मी? हाँ। संगवारी हो, ये दिखथे पता है अतना बड़े, पर जब सुखाथे तन अतनी बड़ हो जाथे ना मम्मी? तन पर पानी में डाले के बाद, मतलब सब्जी में डाले के बाद फेर वतके सही। मैं हो तरफ किचन के काम करत हो, मम्मी हा एती बरी काम करत हे, पापा ओती दुकान अउ भागवत दोनों। वहाँ भागवत चलत पर पापा ते पावर पड़त मम्मी। मैं सुनत हूँ ना, ओकरा। अच्छा। मम्मी हा मतलब एती वो सुनत हे कान ला खोल के, एती पढ़त हे। अच्छा, पापा बोलत, "मैं सुनत हूँ," वही बोलत हे। अब पति देव गे हे नहाए के लिए, है ना? का करत हस मम्मी? गन्ना काटत हूँ। तो देखो संगवारी हो, वो दिन के तुलसी पूजा के दिन के गन्ना अभी कटावत हे। अब अभी खाबो ना मम्मी? हाँ, आओ बेटा। तो दांत नहीं है, तो हमन के दांत टूट हमरा मन के दांत तो दर्द हो जाथे। जूस रहिसे पिए मजा आ जाथे। ताकत मत लगे, पानी खाए बर। तो देखो संगवारी हो, पहले के जमाना में जब गन्ना आवे ना, तो कब ओला काटे, तो कब खाबो, ऐसे करके सोचन। अभी तो ऐसे हो गए है कि कहीं जूस निकलतिस तब पी लेतेन, ऐसे करके सोचथन ना मम्मी। आलसी हो गए हैं आजकल के लोग मन ह। चबाए मत लगे, गुटुर गुटुर पिए बर मिल जाए। सब हाइब्रिड खा के ना दांत मन ह ना कमजोर हो गए हैं। एला खा के मजबूत कर। एक बार में काट ना मम्मी, एक बार में कटना चाहिए। ये दे, नहीं कटिस। ये ले, खाबे। सबसे मोटा ल ते खाबे, ठीक है? बेटा, आई तक चाबी। इधर रखो कर बेटा, बस। तो फाइनली खाना पीना हो चुके हे और आज फिर से हमन गे रहेन हॉस्पिटल। अभी का करबे, हॉस्पिटल के चक्कर लगात ही लगात इतना इंसान है, मतलब हमन ह इतना का बोले जाओ संगवारी हो, कुछ वर्डे नहीं है, कैसे तो हमन अभी खेलने वाले हैं। तो ए ना मोला अभी बैडमिंटन। बैडमिंटन। आप मन ह, मोला पक्का पता है संगवारी हो कि आप मन बोलहू कि दीदी प्रेगनेंसी में बैडमिंटन खेलत हस करे, पर कुछ मजबूरी है मोर, ओकर वजह से मैं खेलत हूँ, है ना? कुछ तो मजबूरी नहीं है संगवारी हो, बस हलचल नहीं करत है ना, तेला हलचल करवा बर, माइंड फ्रेश करे बर खेलवात है ला। आओ। चल। तो चलो फिर मैं जात हूँ बैडमिंटन खेले के लिए। और तो आप मन ह बोलत भी हो कि इतना दिन हो गए, कैसे मतलब थंबनेल के जरिए से आप मन ह बोलत जात हो, बेबी ह आवत नहीं है, ऐसे करके बताओ संगवारी हो, बेबी ह आवत नहीं है ना, ये ह मतलब हमर मन के मर्जी नो हरे, ये तो भगवान की मर्जी हरे, कुछ समय और वेट करो संगवारी हो, बहुत जल्दी हमारे बीच में बेबी आने वाला है और आप मन भी देखो और आशीर्वाद दुहू, है ना, बहुत जल्दी ही आने वाला है, बहुत जल्दी, बस इतना बोल सकत हूँ। लेकिन कब आही तेला नहीं बतावत हूँ, अभी वो सस्पेंस रखत हूँ मैं, है ना? हाँ। तो यही मानो कि दुआ करहू अउ आशीर्वाद दूहू, है ना? यही मानो कि नहीं बोल अभी भी आ सकते हैं। एकर बारे में कुछ भी नहीं बता सकते। ये ना, देख, बोलथे नहीं, काकरो पेट के बात ला नहीं जान सके कोई ह। हाँ, ये भगवान के मर्जी हरे, वैसन टाइप की बात हरे। कोई ह नहीं जान सके संगवारी, कभी भी कुछ भी सिचुएशन आ सकथे। अपन बोलथो ना, अपन बतात नहीं हो ऐसे करके, तो ऐसे कोई बात नहीं, हर बात ला अपन के पास में हमन शेयर करत हन, है ना? तो चलो फिर ज्यादा बात नहीं करथन, स्टार्ट करथों, काबर कि समय हो गया और मोला आराम भी करना है। और आजकल 5:30 बजे शाम हो जाथे और उठना भी रहथे। यस। है ना? जोड़ीदार हा। बड़े में चिड़िया कहाँ है? चिड़िया? चिड़िया है ना? कइसने बाम्हन चिड़िया ला हस, चील ला हस, धन का ला हस? मैं? हाँ? हंस लाओ, हंस। अच्छा। संगवारी हो, देखो, आज यार हमर यहाँ आहे पहुना। पहुना, पहुना, मतलब दीदी। हमर दीदी का बड़े दीदी रे। हमर बड़े दीदी आहे। अरे, हमर भाटो, बड़े भाटो। त संगवारी हो, देखो, बहुत दिन के बाद दीदी आइसे, अउ दर्शन ह एकदम दुलर हो गए रहिसे। ये बजे निकले? 3 बजे निकले। अरे ये हरे मोर भांजी, मेरे भांजी। चल जय जोहार बोल। संगवारी मन ल जय जोहार नहीं बोलस? तो हाथ पर धोए बेटे। जा, बैठ जा, बैठ जा। वो तो बैठ, बैठ, बेटा। ए, बैठो, बैठो। कमेंट करत हो ना पहले कि बड़ दीदी नहीं आया, नहीं आया, नहीं आया करके, तो ये देखो, आज आ गए फाइनली। ये सफर करके आए ना, तो दीदी के चेहरा थोड़ा से, मतलब कि बहुत दूर से आते हैं, कारण कवर्धा बहुत दूर है हमारा रायपुर से, है ना? 120 किलोमीटर। 100 बस में तो और ज्यादा। हाँ, तो बहुत हालत खराब जैसे संगवारी हो, तो दीदी के चेहरा हमर दीदी हा ऐश्वर्या राय से कम नहीं दिखी। ओहो, का चनक, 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 चनक। तो एक खातिरदारी में लगे हुए, देखो एक हमार भैया अभिषेक बच्चन। हाँ, देख लो भाई, अभिषेक बच्चन। मिल ले रहा हो। बेचारा मन के बेइज्जती करत हो तुमन। गरम है, गरम। अब वो जो संगवारी में बोला थे कि मतलब कि बड़ा ले दीदी नहीं देखे करके, तो वो संगवारी मन आज वीडियो के माध्यम से देख ली। कैसे? मैगी। हम संगवारी मन ला नहीं खवास मैगी। तो दीदी जाना थी ना, ऊपर जा नहीं सकी कि तबे खवाऊं बोला थी। कैसे दीदी? अभी मोला जाना है बाजार। मैगी खाबे का? मैगी नहीं खाबे। नहीं खा से बढ़िया बात। मोला ज्यादा मिली का? ए भाचा भाची मन तको देखो। वाह, तेरा नाम नहीं पता? यहाँ देखो। अरे बाप रे। एक दूसरे को खिलाई खिला। भाटो के मया बोल है, दीदी के मया बोलो, समझ नहीं आवत है। तो देखो, अभी एकर से, एकर इच्छा पूछे जावत है, का खाना है करके। बता। का खाबो? वाह, मोला कुछ नहीं खाना भैया। ओ, अभी तेरे का वो पूछे थे तो। बता। का हो रे, सब खाबो? देखो, अभी दीदी जी जहाँ ऑफर देवत फुल। हाँ, हाँ, हाँ। अभी आ गए हों मैं यहाँ किचन में, अउ थोड़ा से बिजी हो गए हों, काबर कि दीदी मन आइसे तो कुछ कुछ बनाना वानाना रहथे ना, तो थोड़ा से बिजी हो गए। ओकर कारण जितना भी व्लॉगिंग होइसे, मतलब दीदी के आए बर, ओला पूरा पति देव करिसे, है ना, तो एक जगह पे यही हाल होथे। तो अभी फाइनली थोड़ा से समय मिले हे, तो ए तरफ मैं यहाँ अभी खाना बनाए के लिए आहूँ। तो अभी बनत हे आलू और चना के सब्जी, यदि चना उबले हुए रखा है। और ये देखो, मम्मी और दीदी आज इहे हटरी लगा है। के रुपए किलो में बेचत हे दीदी टमाटर? सस्ता कर दे इसका। कवर्धा में सस्ता में नहीं, इसके महंगा में है अभी। यहाँ सस्ता हो गया। अच्छा, यहाँ एक बार सस्ता कर दे हस। कैसे? वहाँ महंगा में बेचथस। आज मम्मी पर मार्केट के, मम्मी अउ पति देव दोनों झन गे रहिसे आज मार्केट। कैसे मम्मी? हाँ। बहुत दिन, रावण मारिस ते दिन गे रहे हो, ओकर बाद आज जाम, हाँ, लेन खाहूँ बाद में। कोन ला करना है? आप मन ला करना है पेट साफ। ए, देसी है तो विदेशी है मम्मी? विदेशी। विदेशी हो ना? देसी जाम है। महू लगत ना एकदम, हे लंबा लंबा देख, ए हरे, ए दे हा। देसी। ए काटबे मम्मी, मैं धोक लात हूँ एला। त संगवारी हो, देखो हमर भैया सीधा मोर लिए इतना प्यार से सीधा एक पाकिट गुपचुप धर के आए हे। तोरो बर आहे, चिंता मत कर, मुड़े बैठ गए तैसे लागत हे। तो अभी संगवारी हो, सबके चलत हे जाम पार्टी। देख, जेकर भी हाथ में देखहू ना, पूरा अभी जाम दिखत हे। तोरो हाथ में मिर्ची कहाँ गे दीदी तोर? अच्छा, भैया का ट्रांसफर कर दिस हे। हमन खाओ मम्मी। खा जान। हाँ? हाँ, खाओ ना। एक पीस खा तो कहाँ तोर, तो खा। ओ हावे ना मोरो। खाना का? हाँ, खात हूँ। ये देखो, ये हर मोर जाम। ये नवा कप। जूस। वाह, कान्हा जूस लास बोलत जी। फाइनली खाना पीना तो हो गए और रात के बजत हे वही 10 बज के 40 मिनट। 11 बज के 10। और 10 बज के 40 मिनट में देखो संगवारी हो, इतना रात को एक गुपचुप के पैकेट ला पकड़ के बैठे हे। वो तो पुराना आदत है किसी। नया आदत। और ओकर शौक ला पूरा करने वाला है देखो जीजा और दीदी। आज एकर डिमांड ला पूरा करे। आज मैं नहीं डिमांड पूरा करे हूँ एकर, एकर डिमांड पूरा करैया ये दे जीजा बैठे हे। एला ना, तो ये देख लो। दीदी, ताकि जूठा हो जी, सब प्रकार के हेवे ये दे, खट्टा मीठा सब प्रकार के। मम्मी बना बना के दे रही है। ये देखो, गुपचुप पार्टी करे बर बैठे हन। कैसे बेटा, मीठा ले खाएगी ना या खट्टा? कौन सा पसंद है तेरे को? खट्टा। संगवारी हो, फाइनली चलत हे गुपचुप पार्टी हमन के। तो देखो संगवारी हो, भांचा ह पूरा टूट पड़े हे गुपचुप के ऊपर। ये मीठा बन। अरे, ज्यादा आलू मत नहीं है। छोटे वाले चम्मच। तो कैसे मैडम? क्यों तू हड़बड़ हड़बड़ कर रहे रे? बना के दे बर लगही। चम्मच है, उसके पीछे तू लगा रहता है। क्या कर रही है? बना दे बेटा, मजाक कर ये ना, मैदा डाल दी, मैदा। ये फाइनली गुपचुप पार्टी भी खत्म हो चुके हे, है ना? और रात के बज चुके हे, आज तो वहाँ 11:30 होने वाला है, है ना? तो आज की वीडियो ला बस अतने दूर तक रखत हन। वीडियो पसंद आ गए होही तो वीडियो ला लाइक, शेयर, कमेंट और चैनल ला जरूर सब्सक्राइब करके जाओ। तो फिर से मिलबो हमर एक नया व्लॉग के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, शुभ रात्रि, गुड नाइट, बाय बाय।